આપીને પગે લાગે પહેલા બધા જયંતી મંગલાકાલી ભદ્રકાલી કપાલિની દુર્ગા ક્ષમા શિવાદાત્રી સ્વાહા ગુરા નમસ્તુતે ઓમ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ओम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा મંદિરની અંદર સાફ સફાઈ માટે બેઠા જણા જજો બધા બીજાથી અમે ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा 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 चामुण्डाय विद्ये स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं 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 चामुण्डाय विद्ये स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ओम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा बोलिए कोड़ियार मात की ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ऐं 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 ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा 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 ऐं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा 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 बोलिए कोड़ियार मात की स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये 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 स्वाहा बोलिए कोड़ियार विद्ये स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विद्ये स्वाहा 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय
विचे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा विचे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा विचे स्वाहा बोलिए ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा विचे स्वाहा ओम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा विचे स्वाहा मातृरूपेण संहिताय नमस्तस्यै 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 नमो नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा विचे स्वाहा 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 बोलिए जी कोटि स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा विचे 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 स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा विचे स्वाहा ओम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा विचे चामुण्डा विचे स्वाहा ऐं ह्रीं क्लीं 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 चामुण्डा विचे स्वाहा बोलिए प्रिया नमः नमो नमः ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा विचे स्वाहा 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा
मित्र